हेलो दोस्तों, जीअं त अॼु जो असांजो टॉपिक आहे सेंटेंस छा आहे। सेंटेंस जे बारे में असीं पढ़ंदासीं। सेंटेंस खे सिंधी में छा चवंदा आहियूं, ठीकु आहे। हाणे सेंटेंस खे सिंधी में असीं चवंदा आहियूं जुमिलो चवंदा आहियूं, ठीकु आहे। हाणे इहो सेंटेंस जी डेफिनेशन असीं पढ़ंदासीं। पहिरीं इहो सेंटेंस सेट ऑफ वर्ड्स प्रॉपर सीक्वेंस दैट गिव्स कंप्लीट मीनिंग थॉट और आइडिया, ठीकु आहे। हाणे जेको सेंटेंस आहे हिन में जेको ॿ शयूं असांखे सम्झणियूं पवंदियूं। सेट ऑफ वर्ड्स विथ प्रॉपर सीक्वेंस दैट गिव्स कंप्लीट मीनिंग थॉट और आइडिया, ठीक है। हाँ उन असांखे सेंटेंस जो स्ट्रक्चर ॾिसंदासीं। मिसाल तौर इहो मिलियल आई आउट गो बिटवीन, ठीकु आहे। हाणे इहो सेंटेंस स्ट्रक्चर ग़लति आहे। छो? हिन में जेको सेट ऑफ वर्ड्स जेको प्रॉपर सीक्वेंस कोन आहे। ॿियो हिन सां गॾु जो कंप्लीट जेको मीनिंग जेको थॉट आइडिया इहो हिन में कोन आहिनि, हुनजे करे इहो सेंटेंस ग़लति आहे, ठीकु आहे। उन खां पोइ आई एम गोइंग आउट, ठीकु आहे। हाणे इहो सेंटेंस सही आहे। छो? हिन में जेको सेट ऑफ वर्ड्स जेको प्रॉपर सीक्वेंस बि आहे ऐं उन सां गॾु इहो कंप्लीट मीनिंग ॾेखारे थो, ठीकु आहे। उनजे करे इहो सेंटेंस सही आहे। त उन खां पोइ जीअं त असीं वधीक इन सेंटेंस जो एग्ज़ाम्पल वठूं था, ठीकु आहे। मिसाल तौरु हाणे इहो जेको शी इज़ ए डॉक्टर, ठीकु आहे, ऐं वॉट ए प्लेजेंट वेदर। उन खां पोइ वेयर आर यू गोइंग, उन खां पोइ असां प्लीज़ बी कंफर्टेबल। हाणे इहो चारि असां एग्ज़ाम्पल वरिता। त उन खां पोइ असांखे टाइप्स ऑफ सेंटेंस जो बेसिक जेको टाइप थींदा आहिनि इहो सिर्फ़ु चारि थींदा आहिनि, ठीकु आहे, 4 थींदा आहिनि, ठीकु आहे। उन खां पोइ पहिरीं असीं पढ़ंदासीं इहो डिक्लेरेटिव सेंटेंस जा टे नाला आहिनि। हिनखे नॉमिनेटिव सेंटेंस चइबो आहे, पॉजिटिव सेंटेंस चइबो आहे, ॿियो हिनखे फैक्ट सेंटेंस बि असीं चवंदा आहियूं, ठीकु आहे। हाणे असांखे पढ़ंदासीं त हिनजी डेफिनेशन इहो थींदी स्टेट फैक्ट एंड विथ ए पीरियड या फुल स्टॉप। जेकॾहिं हाणे डिक्लेरेटिव सेंटेंस आहे इहो फैक्ट खे ज़ाहिर करे थो ऐं इहो हमेशह ख़तमु कंदो, इहो हमेशह ख़तमु थींदो फुल स्टॉप ते। इहो हमेशह फुल स्टॉप ते ख़तमु थींदो, ठीकु आहे। फॉर एग्ज़ाम्पल असांखे इहो मिलियल आई डू नॉट फील एंग्री, मतिलबु इहो बुखार महसूसु कोन थो करे, ठीकु आहे। ऐं उन खां पोइ ही इज़ कॉन्फिडेंट अबाउट दिस जॉब, मतिलबु हीउ जो कॉन्फिडेंट आहे छा गेटिंग जॉब जे लाइ। हिते बि असां फुल स्टॉप इस्तेमालु कयो, हिते फुल स्टॉप इस्तेमालु कयो। शी इज़ कमिंग होम नाउ, मतिलबु जेका माना हू मतिलबु त घरु अची रही आहे, ठीकु आहे। हिते बि असां छा इस्तेमालु करे, हिते फुल स्टॉप इस्तेमालु कयो, ठीकु आहे। हाणे असीं वधीक जेके ॿियो सेंटेंस असां पढ़ंदासीं, ठीकु आहे। हाणे असीं ॿियो सेंटेंस इंट्रागेटिव सेंटेंस में सिर्फ़ु जेको सुवाली जुमिला असीं पढ़ंदासीं, ठीकु आहे। हाणे जीअं त असांखे इहो लिखियलु आहे आस्क ए क्वेश्चन एंड एंड्स विथ क्वेश्चन मार्क, ठीकु आहे। हाणे हिन में इंट्रागेटिव सेंटेंस सिर्फ़ु आस्क क्वेश्चन करे थो ऐं ख़तमु थींदा कीअं क्वेश्चन मार्क ते ख़तमु थींदा। जीअं त असांखे एग्ज़ाम्पल मिलियल वाई डोंट यू अंडरस्टैंड, ठीकु आहे। हाणे हिन में असांखे सिर्फ़ु इहो क्वेश्चन मार्क हिते लॻाई, ठीकु आहे। इहो एंड इन जो क्वेश्चन मार्क थियो ऐं वेयर आर यू गोइंग, ठीकु आहे, आर यू कमिंग टुडे, ठीकु आहे। हाणे हिते क्वेश्चन मार्क लॻाए, हिते क्वेश्चन मार्क लॻाए, ठीकु आहे। उन खां पोइ असीं टियों सेंटेंस पढ़ंदासीं इम्पेरेटिव सेंटेंस, ठीकु आहे। इम्पेरेटिव सेंटेंस में असांखे हिन में असांखे मिलियल आहे गिव ए कमांड पोलाइट रिक्वेस्ट एंड्स विथ एक्सक्लेमेशन और फुल स्टॉप, ठीकु आहे। हाणे हिन इहो जेको सेंटेंस इम्पेरेटिव सेंटेंस माने इहो एक्सक्लेमेशन ते ख़तमु थींदा आहिनि ऐं फुल स्टॉप ॿिन्ही ते ख़तमु थींदा आहिनि, ठीकु आहे। अगरि इहो जेको एक्सक्लेमेशन हुते असीं लॻाईंदासीं जिते स्ट्रॉन्ग इमोशन हुजे, ठीकु आहे। हाणे जीअं त स्टे आउट ऑफ माई वे, ठीकु आहे। हाणे हिते एक्सक्लेमेशन हुनजे करे असां लॻायो आहे त हिते स्ट्रॉन्ग फीलिंग्स बि ॾेखारे पियो, हुनजे करे असां हिते एक्सक्लेमेशन लॻायो आहे, ठीकु आहे। ॿियो इहो जेको असीं नॉर्मल सेंटेंस आहे जे क्लोज़ द डोर, ठीकु आहे, हिते असां फुल स्टॉप लॻाए त उन खां पोइ कंप्लीट दिस माई टुमारो, ठीकु आहे। हाणे हिते असां हिकिड़ो उस्ताद इहो शागिर्द खे चइबो कंप्लीट तव्हांखे करणो पवंदो होमवर्क सुभाणे, ठीकु आहे। हुनजे करे हिते असां फुल स्टॉप लॻाए, ठीकु आहे। उन खां पोइ असां सेंटेंस जो 4th नंबर पढ़ूं था एक्सक्लेमेटरी सेंटेंस सिर्फ़ु स्ट्रॉन्ग इमोशन जे बारे में ॿुधाए, ठीकु आहे। एक्सप्रेस स्ट्रॉन्ग इमोशन कहिड़ा हूंदा आहिनि, एक्साइटमेंट, सरप्राइज़, एंजर एंड्स विथ एक्सक्लेमेशन। हाणे इहो जेको स्ट्रॉन्ग इमोशन जे बारे में ॿुधाए थो इहो हमेशह ख़तमु थींदो की एक्सक्लेमेशन ते ख़तमु थींदो। इहो सेंटेंस कहिड़ो हिनखे एक्सक्लेमेटरी सेंटेंस चइबो आहे, ठीकु आहे। हाणे वाओ आई एम वेरी हैप्पी फॉर यू, ठीकु आहे। उन खां पोइ सेंटेंस ॿियो जस्ट स्टॉप राइट देयर, ठीकु आहे। उन हुरे आई वॉन द मैच, जॾहिं हाणे वाओ जे अॻियां असां एक्सक्लेमेशन लॻायो, हिते एक्सक्लेमेशन लॻायो, हिते एक्सक्लेमेशन लॻायो, इहो स्ट्रॉन्ग इमोशन आहे त हुनजे करे असां हिते एक्सक्लेमेशन लॻायो, स्ट्रॉन्ग फीलिंग्स ऐं हुनजे करे इहो जेको हर्फ़ निंदा आहे हिनखे चइबो आहे, हिनखे इंटरजेक्शन चइबो आहे, ठीकु आहे। हिनखे इंटरजेक्शन बि हिनखे चवंदा आहिनि, ठीकु आहे। एक्सक्लेमेशन या इंटरजेक्शन चवंदा आहिनि, ठीकु। हाणे असीं अॻिते पढ़ंदासीं त जीअं त असांखे अॻिते असांखे मिलियल आहे
implied subject छा आहे? The implied subject in a imperative or interrogative sentence, the subject or या verb often implied. ठीक है, हाणे असांखे imperative sentence या interrogative sentence हिन में जेको subject या verb खे असीं छा implied करे छॾींदासीं. ठीक आहे, verb छा, verb एक्शन जेको वर्ड हूंदो आहे. ठीक आहे, एक्शन जे बारे में ॿुधाए त उनखे verb चइबो आहे. verb अॻिते पढ़ंदासीं त उनखां पोइ implied छा आहे? implied उनखे चइबो आहे जीअं सब्जेक्ट खे ओमिट करे छॾियो, माना सब्जेक्ट खे असां माना ख़तमु करे छॾियूं. ठीक है, उनखे चइबो आहे माना सब्जेक्ट खे ओमिट करे छॾियूं. ठीक आहे, माना हाणे जीअं त असां एग्ज़ाम्पल वठूं था, कॉमन वाई गो. ठीक आहे, हाणे हिते यू अंडरस्टूड आहे. ठीक आहे, हिते यू आहिनि, इहो अंडरस्टूड आहे. ठीक आहे, हिते बि वाई त हिते बि यू अंडरस्टूड आहे. हुनजे करे हिते जेको इम्पेरेटिव ऐं इंटरोगेटिव सेंटेंस हिन में असांखे सब्जेक्ट खे इम्प्लाइड करणु. इम्प्लाइड जो मतिलबु त ओमिट करे छॾणु. ठीक आहे, हाणे कॉमन वाई. ठीक है, गो. हाणे गो असांखे इहो यादि रखणु घुरिजे त गो माना शॉर्टेस्ट सेंटेंस इन इंग्लिश. हाणे असां इंग्लिश पूरी जेकॾहिं पढ़ूं पिया त हिन में जेको नंढे में नंढो जेको जुमिलो या सेंटेंस उहो कहिड़ो? गो आहे. ओके, थैंक यू सो मच.